तो का हाल बा भाई लोग। आज हम ले वाला बानी नेचुरल ब्यूटी के। अब भाई प्रियंका स्वानी भी देखा तानी बहुत यूट्यूब पर मतलब गार्दा उड़ावत तारी। आज दोनों आदमी के 200 में ले वाला बानी। तो भाई लोग वीडियो से अंत से लेकर शुरुआत तक जुड़े रही लोग। शुरुआत से लेकर अंत तक जुड़े रहे, गलती हो गया भाई लोग। तो कहे के मतलब बा कि चल ना बिना कोनो लाड़ वाला सुन के मतलब वीडियो स्टार्ट करल जा। आ देखा तानी करी बहन तो बहुत यूट्यूब पर वायरल होता सब। हमनी के कितने वीडियो बनावता तो हमनी के कोनो ना पूछता भाई लोग। तो कहे के मतलब बा लड़का कितनो वीडियो बनाई था सरवा कुछ ना होई। आज लड़की ज़्यादा बना देता, चोली ओली दिखा दी कर बहन तो भाई लोग वायरल हो जाइए। लोग इंटरव्यू वाला आके दौड़े लगी कुत्ता लखन इंटरव्यू ले लगी। हमनी के साला कितनो वायरल हो खी तो कोनो मतलब देखी ना कुछ पूछी। काहे कि हम लड़का बानी ना, हमनी के लंड कौन पूछा था। लड़की अगर बहन तो वीडियो बना लेता नाच उच के, कैसा नाच देता, चोली जंगिया देखा के कर बहन चोली ओली, तो लोग ओकरा के वायरल कर देता भाई लोग। हमने कौन सरवा कौन पूछता। तो भाई लोग बिना कौन लड़वा लहसुन के चलो वीडियो स्टार्ट करल जा। लगे नु एको गो रुपया ना रहेला। अगर गलती से 10 गो रुपया हो गई तो पहले भर मेला घूमेलन से सोचेलन से काश ई मेलवा में कौन लड़की पड़ जाए बाक करियो कमा सोना रे से हमरा खिस बर। लेकिन हमनी एगो ना करे से हम तो बिल्कुल ना, हम नेचुरल ब्यूटी। हां तई कहता हम ये है नेचुरल ब्यूटी। तोरा ऐसा नेचुरल ब्यूटी के हम दिन भर में 50 बेरा मुठ मार के गिरा देवली, ठीक बा ना। आ उहे जौन मारेली ना मुठ 50 बेर उहे तोर बहिंचो लगाव मलहम, ठीक बा। एकदम उससे ज़्यादा नेचुरल ब्यूटी हो जाए तोर बहिंचो ना यार। एकरा कैसे लागत है यार खाली लड़की नेचुरल ब्यूटी होला यार, लड़को भी नेचुरल होला यार। ऐसा बात थोड़ी ना बा। ये कर बहिंचो तो खाली कहता कि लड़के ला लड़किए ला नेचुरल मतलब ब्यूटी पार्लर खुलल बा, लड़कवा ला का खुलल बा रे तोर बहिंचो तो ना। भाई लोग तनी कमेंट करो। आ लड़किया के मतलब जाके नेचुरल ब्यूटी में गाड़ मरावेला तब जाके नेचुरल होला। हमनी सरवा घर ही बैठ के नेचुरल रही से, ठीक बा ना। तो ओकनी के अच्छा कि हमनी का तनी भाई लोग कमेंट करता। नहीं सब नाबाज के तरह सुअर लोग मुँह वाला सुअर जैसे एकदम बने लोग विश्व सुंदर। लेकिन हमनी बिल्कुल ना करे से हम नेचुरल ब्यूटी आए हाय। हाँ तो जौन कहता नेचुरल ब्यूटी बा, कहता हम ये है नेचुरल ब्यूटी। तोरा ऐसा नेचुरल ब्यूटी के हम दिन भर में 50 बेर मुठ मार के कर बहिंच दे गिरा देवनी ना। नेचुरल ब्यूटी यार गजब यार एथी बकचोदी करत यार। नेचुरल लेकर बहिंच लड़का नेचुरल ना होला का रे। मतलब तोरा जैसा नेचुरल ब्यूटी के ना हम 50 बेर में दिन भर मुठ मार के मतलब लड़की लगावेला तो नेचुरल ब्यूटी होला। तू तोर बहिंचो लगाओ उससे ज़्यादा नेचुरल ब्यूटी हो जाइए, ठीक बा ना। तो डायलॉग हो जाए। अच्छा ये बात के मिलैले बा कि लड़की मेला काहे निमन से घूमेली से पता बा काहे से क्योंकि के लगे पैसा रहेला। लड़का सके लगे नु एको गो रुपया ना रहेला। अगर गलती से 10 गो रुपया हो गई तो पहले भर मेला घूमेलन से सोचेलन से काश ई मेलवा में कौन लड़की पड़ जाए बाक करियो कमा सोना रे से हमरा खिस बर। लेकिन हमनी एगो ना करे से हम तो बिल्कुल। तो देखा तारा भाई लोग ई छौड़ी के कहता लड़की या नेचुरल ब्यूटी कि तोनी के मतलब पता बा। हमनी दिया कहता लड़का लोग के तोनी के पता बा काहे कि लड़का काहे मतलब लड़की काहे घूमेलन सब मेला में, लड़कवा काहे ना घूमलन सा काहे कि एकनी के पास पैसा रहेला। अरे तू कैसे सोच ले यार, हमनियों के पास पैसा रहेला। तोरे के बुझाला हमनी पैसा लेके ना घूमेनी। तोनी के तोर पहुँचे का तू बड़े का चुम्मा दे के घूमे लेगा मार्केटवा में भले मेलवा में भाई लोग। आए हमरा बुझाता है कर पहुँचे चुम्मा उम्मा दे के मतलब घूमेला। भाई हमनियों लोग पैसा रहेला यार, ऐसा बात नहीं खे। लड़का बहन तो मतलब इतना कमजोर समझता रे का। लड़की ज़्यादा पावर रहेला लड़का में जान ले। तू तोर बहन चो का सोचता रे कि मतलब लड़किए ज़्यादा मेला में घूमेला। हाँ तोर बहन चो तई अपने मतलब कहे के मतलब भाई लोग कि सब घूमेला यार, ऐसा कोनो बात नहीं है। हमरा ऐसे लागत है कर बहन चो नेचुरल जौन ब्यूटी बा चाहे कोनो भी लड़की बा कर बहन चो दो कहे के मतलब है कि चुमा दे के घूमेला का मेलवा में। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? डायलॉग हो गया है। लड़कवा को करिया काहे कहते हैं? है लोग जो करिया लड़का ज्यादा लड़की सबको विरोध कर रहा है। अच्छा ये बताइए करियवा कह रहे हैं, कल जाके आपका शादी करियवा से होगा तो फिर उस करियवा को कैसे झेलिएगा? तो भैया ही कहता रहन कि अगर कल आपको मतलब करियावा से अगर शादी हो जाएगा तब झेलिएगा कैसे। हम बताओ तनी झेली कैसे। कहे के मतलब झेली काहे ना झेली, जब शादी हो जाए कर बहन से तो मतलब खूटा में बना जला दी पता बना। कहे के मतलब झेले के पर लेकर बहन से दो कहे के मतलब नेचुरल बानी हम हो शादी कर लेकर बहन से झेला झेली हो पेला पेली कर बहन से दो कहे के मतलब शादी करबे तब ना होई।
तहनी सोचत होगा कि हम इतना खूबसूरत काहे बनी पता नहीं आता ना काहे। कहिए कहिए दीजिएगा ठीक। ना ना हम नहीं काटेंगे कहिए। अच्छा ये बात के मिलैले बा कि लड़की मेला काहे निमन से घूमेली से पता बा काहे से क्योंकि के लगे पैसा रहेला लड़का सके लगे नु एको गो रुपया ना रहेला। अगर गलती से 10 गो रुपया हो गई तो पहले भर मेला घूमेलन से सोचेलन से काश ई मेलवा में कौन लड़की पड़ जाए बा करियो कमा। तो कहे के बा लड़किया जौन बा नेचुरल ब्यूटी ई कहता कि लड़का के पास 10 गो रुपया गलती से हो जाई तो मतलब भर मेला में घूमियन सा आ लड़की के पटैयन सा आ ई जौन नेचुरल ब्यूटी बाई अगर बहिंच तो मेला में जाला तो का करला गाड़ मारावेला का इहो तो अगर बहिंच तनी मेले में घूमत होई आ लड़का के फंसावत होई आए कहे के मतलब बा चलो हमनी के पास रुपया ना रहेला हमनी के यहाँ घूमे नहीं ठीक बा माल फंसानी आ एकर बहिंच जाला तो सब दुकानदारवा के देवेला का गाड़ सामान लेवे कर बहिंच दो ना यार हद बा यार बकचोदी के भी ना यार लड़का के काहे कर बहिंच दी कमजोर बुझाता है लड़कवा मतलब लड़कवा सुंदर ना होला। एगो बात एक से कहल चाहिए लड़की से जो नेचुरल ब्यूटी बिया चाहे कर बहिंचो कितना तू घमंड कर अपना नेचुरल ब्यूटी पर ठीक बा लेकिन गाड़ मारावे कर बहिंचो लड़कवे के पास जइबे तू ठीक बा ना तो वैसे कहता नहीं कि घमंड तना नत कर ना तो गाड़ मारावे लड़कवे के पास जइबे तर बहिंचे दो तो बिल्कुल ना हम नेचुरल ब्यूटी तई कहता हम ये है नेचुरल ब्यूटी तोरा ऐसा नेचुरल ब्यूटी के हम दिन भर में 50 बेरा मुठ मार के गिरा देवली ठीक बा ना आ उहे जौन मारेल ना मुठ 50 बेर उहे तोर बहिंचो लगाव मलहम ठीक बा एकदम उससे ज़्यादा नेचुरल ब्यूटी हो जाइबे तोर बहिंचो ना यार एकरा कैसे लागत है यार खाली लड़की नेचुरल ब्यूटी होला यार लड़को भी नेचुरल होला यार ऐसा बात थोड़ी ना बा ये कर बहिंचो तो खाली कहता कि लड़की ला नेचुरल मतलब ब्यूटी पार्लर खुलल बा लड़कवा ला का खुलल बा रे तोर बहिंचो तो ना भाई लोग तनी कमेंट कर आ लड़किया के मतलब जाके नेचुरल ब्यूटी में गाड़ मारावेला तब जाके नेचुरल होला हमनी सरवा घर ही बैठ के नेचुरल रहे नहीं से ठीक बा ना तहनी सोचत होगा कि हम इतना खूबसूरत काहे बनी पता तो नेचुरल ब्यूटी वाला कहता तो नहीं सोचत हो हम इतना खूबसूरत काहे बानी का रे तोर पहुँच दो लड़कवा मुठ मार के गिरावेला तो उहे लगावेले का कि इतना खूबसूरत लागत अरे ना भाई लोग एकर पहुँच इतना मेकअप कर ले बा कि देखे वाला गांड फाट जाता है एकर पहुँच दो आ कहता मतलब देख तो नहीं के सोचत हो हम काहे इतना खूबसूरत बानी तो एगो तुए खूबसूरत ना बड़े यार लड़को भी खूबसूरत होला कई बेर कर पहुँच दो कहे के परी तोरा के रे आए एक बात कई बेर कहे के परी आए तोनी भाई तनी कमेंट करके बतावा था अगर चाहत रहे एक बेर और नेचुरल ब्यूटी के पहली तो भाई लोग कमेंट कर से बस भाई लोग आज के वीडियो यहीं समाप्त करता नहीं कहल चाहता नहीं कि भाई लोग जो नेचुरल ब्यूटी वाला जो लड़की बा भाई लोग एकदम मस्त बिया लड़की तोनी के चाहता रहो ओकरा से हम शादी करी तो कमेंट कर लोग अगर कमेंट तोनी कइले लोग अच्छा लागल तो हम ओकरा शादी भी करेम और दोनों गोड़ा साथ में वीडियो बनाएम भाई लोग और सच में नेचुरल ब्यूटी वाला जौन छौड़ी बिया एकदम मस्त बिया कहे के मतलब अच्छा भी लागता हमरा और तोनी कमेंट कइला तो हम शादी भी करेम ओकरा से हमू नेचुरले ब्यूटी बानी कहे के मतलब वो मस्त बा अगर तोनी के चाहत रह तो शादी भी करेम शादी हम तोनी कमेंट कर आज के वीडियो ही समाप्त करता नहीं लेकिन बहुत अच्छा लगा था नेचुरल ब्यूटी तो भाई लोग कहे के मतलब ही बा अगर तोनी के अच्छा लगा था हमरो अच्छा लगा था कमेंट करब लोग तो जरूर ओकरा शादी करेम तो जात कहता नहीं आज के वीडियो ही समाप्त करता नहीं भाई लोग अगर अच्छा लगे तो वीडियो के शेयर करिए लोग और चाहता लोग शादी उदी करे के तो कमेंट कर हम शादी ओकरा से करम बहुत अच्छा लगा था हमारा भाई लोग तो आज के वीडियो ही समाप्त करता नहीं तब तक लिए बाय भाई लोग फिर मिले दूसरा वीडियो में।